حيدرآباد جي ڇانوڻي ۾ قيام پاڪستان کان اڳ رهائش پذير هندو برادري جي هڪ خاندان پاران 1934 ۾ پوڄا لاء هڪ مندر قائم ڪيو هو. هن مندر ۾ ڪيترائي هندو خاندان پوڄا ڪرڻ لاء ايندا آهن. مذهبي رواداري ۽ قومي هم آهنگي جي جذبي جي تحت حيدرآباد ڇانوڻي جي انتظاميا هندو برادري جي سهولت لاء مندر جي ٻيهر بهترين نموني تعميرات جو ڪم ڪرايو ۽ ڪم مڪمل ٿيڻ بعد مندر عوام لاء کوليو ويو آهي. ميمبر قومي اسيمبلي ڊاڪٽر رميش ڪمار سميت هندو ۽ عيسائي برادري جي مشهور شخصيتن ڊاڪٽر ڀيکارام، ڊاڪٽر جي ڪمار، مکي پنڊت مهيش چند ۽ پاسٽر مختار سميت عام شهرين هن ساده ۽ پروقار تقريب ۾ شرڪت ڪري حيدرآباد ڪينٽ ۽ پاڪ فوج جي ڪوششن ۽ بهترين قدم کي ساراهيو. ان موقعي تي ڊاڪٽر رميش گپتا ميڊيا سان ڳالهائيندي چيو ته پاڪستان ۾ بين المذاهب هم آهنگي ۽ هندو برادري کي حاصل آزادي خاص طور تي تعريف جي قابل آهي. ये मंदिर जो 1934 में जो मंदिर बना हुआ था और फिर ये पार्टीशन के टाइम पे जो ख़त्म हो गया था और आज इसको एक महल की शक्ल दे दी है और इतना खूबसूरत, बोलते हैं जब कोई चीज़ एक अच्छी नीयत के साथ और दिल से बनाई जाती है तो उसके अंदर निखार खूबसूरती खुद ब खुद आ जाती है। पाकिस्तान आर्मी तरफ़ां, पाक फ़ौज तरफ़ां हिंदुनि जे लाइ, हिंदू अक़लियतनि जे लाइ हिकु अहिड़ो तोहफ़ो ॾिनो वियो आहे जेको मज़हबी इबादत गाह दुनिया जी तारीख़ में पहिरियों दफ़ो थो थिए त कंहिं बि दिफ़ाई इदारे जे हेड क्वार्टर जे विच में मंदिर हुजे ऐं असांखे इहा जेका आहे सो तमामु घणो बहितरीनु पाकिस्तान आर्मी जो क़दम लॻो। कुझु मुल्क प्रोपोगंडा कंदा आहिनि त पाकिस्तान में हिंदू बिरादरी खे पंहिंजी इबादत करण जो हक़ न आहे, पर ईअं न आहे। हितां पाण ॾिसो अखियुनि सां हर मज़हब खे आज़ादी आहे पाकिस्तान में कि हो पूजा करे, इबादत करे पंहिंजी। कैंट छावनी के अंदर वाल्मीकि मंदिर बना है और उसका उद्घाटन भी हो चुका है, जो कि यहाँ पे हमारे रमेश एमएलए आए हैं और डॉक्टर भीकाराम आए हैं। भीकाराम जंहिं त ॿियनि मज़हबनि सां तालुक़ रखंदड़नि बि क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना जी मज़हबी आज़ादी वारे मंशूर खे बयानु कंदे पाक आर्मी ऐं पाकिस्तान हुकूमत जा थोरा मञिया। कैमरामैन शाहिद रिन सां गॾु Feroz Babbar, Sindh TV news, Hyderabad.